सकसितं नं ज्वजलपा अले जय मसीह दु। थौं नेपालय् इसाईतय्गु दथुइ लोकंह्वाःम्ह अले तसकं हनेबहःम्ह पास्टर डाक्टर मंगलमान महर्जन गुरुबा नाप झीत बाइबल छाय् माःगु खः धयागु खँया बारे जि पास्टर प्रेम महर्जन थौं छिकपिन्थाय् न्ह्यःने न्ह्यसः लिसः ल्यये त्यनागु दु। छिकपिन्त थ्व ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। ज्वजलपा अले जय मसीह दु गुरुबा। जय मसीह, ज्वजलपा दक्वसितं नं। छितः म्हं फु ला गुरुबा? म्हं फु, यक्व यक्व धन्यवाद, सुभाय्। अले छि थौंकन्हय् छु यानाच्वनादी? लकडाउन जूगु कारणं छेँय् च्वनाः जुमय् विभिन्न संगति स्यनेकने कन्हय् यानाच्वनागु दु। यक्व यक्व सुभाय्। गुरुबा, जिं छितः थौं छगू न्ह्यसः न्यने त्यनागु दु। हस्। झीत बाइबल छाय् माःगु खः गुरुबा? नेवाः भाय्‌या बाइबल? फुक्क भाय्‌या नं बाइबल, नेवाः भाय्‌या जक मखु गुरुबा। झी थीथी भाय् ल्हाइपिं थ्व नेपाः देशय् 126गू भाय् तक नं दु धइगु खँ झीसं न्यना वयाच्वनागु दु। तर उकी मध्ये गुलि नं नेवाः भाषां बाइबल भाय् ल्हायेगु ज्या क्वचाःगु दु। अले थीथी भाषां भाय् ल्हाइपिनिगु दथुइ चाहिँ थ्व बाइबल झीत छाय् माःगु खः? छाय् थःथः भाषाय् बाइबल माः धाःसा इमिसं थःगु भाय् दु, थःगु भाय् एकदम बांलाक थुइ। गुलिं गुलिं खँ थःगु हे भाषां खँ ल्हात धाःसा चाहिँ मनय् दुने थ्यंक नं ग्यनीगु जुल। इमिसं थुइका नं काये फइगु जुल। थःगु हे मांभाय् जूगु कारणं यानाः इमिसं एकदम थःत चित्त नं बुझे जुल, यःगु नं जुल। अय्‌जूगु कारणं यानाः थःथः भाषां बाइबल दत धाःसा मनूत प्रभुके बढे जुइत नं, प्रभुया वचन थुइका कायेत नं यक्व अःपुइ। हजुर। थःगु भाय् धइगु छगू मांभाय्, थःगु भाय् जूगु कारणं यानाः एकदम माया नं वनी। छगू उदाहरण बी, छुं मनूतय्‌थाय् झीसं व मनू जातं नेवाः मजूसां नं, तर नेवाः भाय् जक ल्हात धाःसां हे नेवाःत एकदम खुसी जुयाः व मनूयात यक्व ग्वाहालि याइगु, सहायता याइगु खँ नं दु। हजुर। छकः चाहिँ चार्ल्स मेनली चाहिँ वया पासपोर्ट डेट सिधल, आः व थप याये माः। अले नेपाल एम्बेसी वंबलय् नेवाःत खनिसन ज्या याइपिं। अले आः व ला अमेरिकन थें च्वं, चार्ल्स मेनली ला, आः गोराया काय् जूगु कारणं यानाः, तर नेपालय् जन्मे जू, नेपालय् हुर्के जू, नेपाली सिटिजन, पासपोर्ट नेपाली हे कयावंगु कारणं यानाः, आः थ्व मनू चाहिँ थज्याःम्ह, अज्याःम्ह, थ्व गोरा जूसां नं चाहिँ थ्व नेपाली नागरिक गय् यानाः काल, थुइत गन बढे याये जी धकाः इमि चाहिँ उ किसिमं खँ ल्हात चाहिँ। हजुर। आः जि मखु थ्व धकाः अंग्रेजी भाषां नं वयात धयाछ्वत। अले लिपा चाहिँ नेवाः भाय् वं न्यनाच्वना। ए पासापिं, जि नं नेवाः खः नि का, जि ला छिपिं स्वयाः नं बांलाक नेवाः भाय् सः। जि ला थन ध्वागुगाथय् जन्मे जूम्ह, ध्वागुगाथय् पासापिं दक्वं दु धाःबलय् चाहिँ, ए, थ्वं ला नेवाः भाय् नं ल्हाये सः खनी सः धकाः व मनूयात तुरन्त हे पासपोर्ट हानं एक्सटेन्ड यानाबिल। उकिं थःगु भाय् धइगु चाहिँ अझुपति थःथः एकदम मनय् थ्यंक थ्यनीगु, चित्त बुझे जुइगु खँ जूगु कारणं यानाः नं यदि झीसं बाइबल नं थःथः भाषाय् दय्‌कल धाःसा दक्व मनूत एकदम चित्त नं बुझे जुइ, थु नं थुइ, अले यः नं यइ। अय्‌जूगु कारणं झीसं दक्वसिगु थःथः मांभाय्‌पाखें चाहिँ बाइबल दय्‌कल धाःसा यक्व फाइदा दु, मनूतय्‌सं नं फाइदा काये फइ। हस् गुरुबा, यक्व यक्व सुभाय् दु। आः हाकनं जिं छितः जिके थौं स्वंगू मू न्ह्यसः, अले उकिया कचा न्ह्यसः धकाः धाइ, अले व कचा न्ह्यसः नं छितः न्यने त्यनागु दु। नकतिनि छिसं गुलि खँ धयादिल, उकिया लागि यक्व यक्व सुभाय् दु। आः हाकनं मेगु न्ह्यसः छगू न्यने त्यनागु दु। थीथी भाय् ल्हाइपिनिगु मनूतय्‌गु दथुइ थःगु मांभाषां बाइबल दइबलय् इमित छु जुइ गुरुबा? आः थःगु हे मांभाषां बाइबल दत धाःसा चाहिँ ब्वनेत नं अःपुइ, थुइकेत नं अःपुइ, थुइका बीत नं अःपुइ, छाय्‌धाःसा मेपिनिगु भाय्, मेपिनिगु शब्दत मथुइ फु। अले इमिसं आः गुपतिया सांस्कृतिक भाय्, आः झी संस्कृति भाय् ल्वाकछ्यानाः किसिम किसिमं एकदम भाषा बांलाकेगु लागि धकाः तयातःबलय् झन झी थःथः भाय् ल्हाइपिन्सं, चाहे राई जुइमा, चाहे नेवाः जुइमा, चाहे गुरुङ जुइमा, थःथः भाषां व मथुइकाच्वने फु। अय्‌जूगुलिं थःगु हे भाषां बाइबल दत धाःसा चाहिँ मस्तय्‌संनिसें बुढापाका तक नं थुइका काये फइ। अय्‌जूगु कारणं थःगु हे भाषाय् बाइबल थुइका बीपिं दत, यदि ब्वने सःपिं दु धइगु जूसा चाहिँ थःगु भाषां ति मेगु भाषां बांलाक थुइका काये फइ मखु। यक्व यक्व सुभाय्, तसकं हे पाय्‌छिगु लिसः बियादीगु निंतिं। थ्व आः हाकनं छगू मेगु कचा न्ह्यसः न्यने त्यनागु दु। हजुर। बाइबलपाखें थीथी भाय् ल्हाइपिनिगु पुचलय्, हजुर। इमिगु जीवनय् गुकथं ह्यूपाः हयेगु निंतिं ग्वाहालि याइ? थःगु भाषां ब्वन धाःसा चाहिँ इमिगु जीवनया खँय् ह्यूपाः, परिवर्तनया जीवनत इमिसं एकदम काये फु, छाय्धाःसा गुबलय् मनूतय्सं वचन थुइ, थःगु जीवनय् ध्वाथुइ धइगु पति खँ, थःगु जीवनय् एकदमै घटलगे जूगु पति खँत जुइबलय् जक इमिसं थःगु जीवनत इमिसं हिले फइ, परिवर्तन हये फइ। अय्जूगु कारणं थःगु हे वचन, थःगु हे भाषां धाये माल, थःगु हे भाषां वचन दत धाःसा, बाइबल ब्वने दत धाःसा चाहिँ इमिसं यक्व बांलाक थुइकाः, न्हाचः धाये थें थुइकाः नं काये फइ, थःगु जीवनय् परिवर्तन नं हये फइ। अले इमिगु जीवनय् ह्यूपाः हयेत तसकं ग्वाहालि जुइ। यक्व यक्व सुभाय् दु। थौं झीगु दथुइ तसकं हनेबहःम्ह गुरुबा, अले इसाईतय्गु दथुइ लोकंह्वाःम्ह डाक्टर पास्टर मंगलमान गुरुबा झी नाप दी, अले वय्कः नाप छुं न्ह्यसः लिसः यायेगु ज्याझ्वलय् झीपिं दु। मेगु, निगूगु मू न्ह्यसः जितः न्यनेत्यनागु दु। हजुर। मण्डलीयात थःगु हे भाषां बाइबल छाय् माःगु गुरुबा? झीत नेपाली जक दःसां मगाः ला? आः सकस्यां नं भाय् स्यूसा ला नेवाः भाय् म्वाःसां ज्यू थें नं च्वने फु, अथवा मेगु मेगु थःगु मां भाय् मदुसां नं जुइ फु थें दक्वस्यां प्रश्न ला व नं यानाच्वंगु ला दु। तर नं थःगु भाषां दत धाःसा चाहिँ, नेवाःतय् बिचलय् नेवाःपाखें वचन बिल धाःसा न्हाचः धयाथें चाहिँ छकूचा जक खँ जक नं इमित यक्व यक्व घटलगे जुयाच्वनी, ध्वाथुयाच्वनी। अय्जूगु कारणं इमित ध्वाथुइकेगु लागि नं, बांलाक थुइकेगु लागि नं थःथःगु हे भाषां बाइबल दत धाःसा चाहिँ एकदमै बांलाइ। अले थःगु हे भाषा जूगु कारणं इमित यया नं च्वनी। अले थ्व भाषायात तःधंके नं माः, झीगु भाषा च्वय् नं यंके माः धइगु खँ नं जुयाच्वनी। अले बांलाक मचांनिसें कयाः बुढेसकाल तक नं थुइके फइगु खँ जूगु कारणं झीगु हे थःगु हे भाषां बाइबल दत धाःसा एकदम बांलाः। नेपाली भाषां नं दु दला, नेपाली भाषां नं स्यूपिन्सं ला नेपाली भाषाय् ब्वंसां नं थुइकाः ला काये फु। अय्‌नसां थःगु हे भाषां नं दत धाःसा चाहिँ अझ ओहो, नेवाः भाषां नं थ्व बाइबल दु खनिसा, नेवाः भाषां थथे थथे अर्थ ला शब्द ला ल्वःमना वने धुंकल खनिसा धइगु नं मनूतय्‌त गुलि गुलि झीसं झेल्यू धाइ नि, गुलि गुलि झीसं वइत चले यात, उलि उलि हे मनूतय्‌सं थुया वइगु ला खः नि। हजुर, गुरुबा, यक्व यक्व सुभाय्। झीसं बांलाक छ्यला वन दत धाःसा अथवा बांलाक झीसं उकियात त्वःयानाः थःगु मण्डलीइ नं छ्यला वन धाःसा झीगु थःगु मां भाषां बाइबल चाहिँ मण्डलीया लागि तसकं हे महत्त्व दुगु खँ धयादिल। यक्व यक्व सुभाय् दु। आः हाकनं मेगु छगू थ्व कचा न्ह्यसः धकाः धाइ, उकियात जिं छुं छकूचा छितः न्ह्यसः न्यनेत्यनागु दु। अथे खःसा मण्डलीयात थःगु भाषां बाइबल दइबलय् छु लाभ अथवा छु फाइदा दइ थें च्वं गुरुबा? आः थःथः मनूतय्‌सं थःथः भाषां नं बाइबल ब्वने फइ। मेपिनिगु बाइबल अथवा नेपाली, इंग्लिश, मेमेगु बाइबल ब्वन धाःसा झीगु भाषां व इमिगु भाषां छु फरक धइगु नं खँ थुइके फइ। अले इमिगु नेपाली भाषां मथुयाच्वंगु खँ चाहिँ झीसं नेवाः भाषां थुइका काये फइ धाःसा नेवाः भाषाया गुलिसिनं गुलिसिनं नेवाःतय्‌सं नेवाः भाय् मस्याः वने धुंकल, व मछ्यःगु कारणं यानाः उकिं छ्यलेमाःगु धइगु खँ थन धाःसा नं सीके फु। अले थःगु हे भाषां ए थ्व खनिसा धकाः अझ थःगु भाय्‌यात नं अझ बांलाक छ्यला वने दइ धइगु खँ थुकियासं थुइके फु। अय्‌जुयाः थःगु हे भाषा नेवाः बाइबल दत धाःसा चाहिँ थःथःपिन्सं नं ब्वने फइ, मनूतय्‌त नं, मस्तय्‌त नं स्यने फइ। अझ झीगु भाषा अझ बांलाक थुइका नं वने फइ। हस्, यक्व यक्व सुभाय् दु। थ्व तसकं हे झीत मदय्‌कं मगाःगु खँ नं जुल। अय्‌जूगुलिं छिसं धयादीगु खँ नं पाय्‌छि हे खः। मण्डलीत तसकं हे फाइदा दइ। आः हाकनं मेगु न्ह्यसः न्यनेत्यना। मण्डलीयात थःथःगु हे भाषां बाइबल मदुसां मज्यू ला? अथवा थःगु मण्डली चले यानाः न्ह्यब्वये काये यनीगु निंतिं छुं खँ पनी? आः दये मदुसा ला मेगु हे भाषा नं चले याये माल। तर फतिं फतले चाहिँ थःथःगु भाषां हे दत धाःसा चाहिँ बांलाक थुइके फइगु खँ व थःगु भाषा बचय् जुइगु खँ नं, अले छ्यला वने नं दइगु खँ जुल। आः दये मदु धइगु खःसा ला झीसं मेपिनिगु भाषां ब्वनासां हानं थःगु हे भाषां मनूतय्‌त हानं बयान याये माल, व्याख्या याये माल, थुइका बी माल। डबल टाइम धाइ नि, दोब्बर हे समय लगे जुइगु पति खँ नं जुल। अय्‌जूगु कारणं दये मदुसा ला मेपिनिगु मेपिनिगु ब्वनासां झीसं हानं थःगु हे भाषां अर्थ लगे यानाः कने माल वचन कनेबलय्। थःगु हे भाषां बाइबल दु धइगु खः धइगु जूसा चाहिँ तप्यंक हे व हे खँ ई थथे थथे च्वयातःगु दु, थन थथे च्वयातःगु दु, थुइत दोहोरे यानाः झीसं हानं इमित खँ कने फइ। अय्‌जूगु कारणं दये मदुसा ला मेगु हे खँ जुल, तर दःसा चाहिँ थःथःगु भाषां हे बाइबल ट्रान्सलेसन, बाइबल अनुवाद यायेगु ज्या जुल धाःसा चाहिँ मनूतय्त यक्व फाइदा दइ। यक्व यक्व सुभाय् दु गुरुबा। आः थ्व झीगु दकलय् लिपांगु न्ह्यसः छितः न्यनेत्यना। थ्व दकलय् लिपांगु मू न्ह्यसःलय् थथे दु। छाय् विश्वासीतय्सं थःगु हे भाषां बाइबल ब्वनेमाःगु अथवा बाइबल इमित माःगु? थःगु हे भाषां बाइबल दत धाःसा चाहिँ झीसं बांलाक थुइके फइगु छता खँ जुल। मेपिनिगु भाषां मेपिनिगु शब्दं झीसं थुइका कायेबलय् भतिचा मथू थें थ्व छु धायेत्यंगु खः, थ्व खँ जुइ फु। तर थःगु हे भाषां ब्वन धाःसा चाहिँ एकदमै सिधा डाइरेक्ट, थःगु हे भाषां दुगु कारणं थुइकेत नं अःपुइगु जुल। अथेसां हानं थःगु भाषा बांलाका वनेगु पति नं खँ जुल। झीसं नेवाः भाय् ल्वःमना वने धुंकल, गुलिस्यां गुरुङ भाय् ल्वःमना वने धुंकल। छाय्धाःसा नेपाली भाय् जक यक्व ल्हाःगु कारणं यानाः, अंग्रेजी भाय् जक यक्व ल्हाःगु कारणं यानाः, झीसं थःथःगु भाय् मां भाय् धाइ, व हे ल्वःमना वने धुंकल। हजुर। झीसं व ब्वना वन धाःसा चाहिँ सःस्यूपिन्सं अनुवाद याना तल धाःसा, वइत चाहिँ झीसं छ्यला वन धाःसा चाहिँ मनूतय्सं, ए, थज्याःगु शब्द नं दु खनिसा, थ्व ला एकदमै मेगु भाषाय् ला दये मरु, बांलाःगु हे शब्द झीगुलिइ जक दु खनिसा धकाः नं झीसं थुइका नं काये फइ जुल। अले व हे हानं झीसं थःगु भाय्‌यात बांलाक झीसं मेपिन्त कना वनेगु, थुइका वनेगु नं खँ जुल। अले बाइबल नं झीसं बांलाक ब्वना वन धाःसा, झीगु हे भाषां थुइका वन धाःसा मेपिन्त नं अःपुक कने फइ, बांलाक झीसं थुइका बी फइ। हस्, यक्व यक्व सुभाय् दु। थ्व दकलय् लिपांगु न्ह्यसःया हानं कचा न्ह्यसः लिपा जिं छितः न्यनेत्यना, नकतिनि छिं धयादिल। मनूतय्त थःथःगु हे भाषां बाइबल दत धाःसा इमित तसकं हे फाइदा दइ, तसकं हे इमिगु जीवनय् चाहिँ बांलाइ धइगु छिसं धयादिल, मण्डलीत नं फाइदा दइगु खँ नं छिसं धयादिल। थ्व लिपांगु न्ह्यसः चाहिँ थःथःगु भाषां बाइबल मदुसां विश्वासीतय्गु जीवन हनेगुलिं, अले विश्वासीतय्गु जीवन न्ह्यज्याकेगु लागि छुं समस्या जुइ ला गुरुबा? समस्या भतिभति ला अवश्य पनि दइगु हे जुल। छाय्धाःसा थःगु हे भाषां जूसा न्ह्याम्हस्यां नं न्ह्याबलें ब्वनाः नं थुइका काये फइगु खँ जुल। आः मेपिनिगु भाषां बाइबल ब्वनाः हानं थःगु भाषां थुइका काये माल कि, आः थौंकन्हय्‌पिं जवानतय्त नं थाकुया वल, मस्तय्त नं, अले झी बुढापाकातय्त ला झन हे थाकुगु खँ जुल। हजुर। आः मेपिनिगु भाषाया खँ झीसं थुइकाः हानं इमित दोहोरे यानाः कनेमाः थें सुं नं जुल। आः इमिसं गुसां नं न्यने मनू शब्दत, गुसां हे मथूपति खँत इमित थुइका कायेत थाकुइ। अय्जूगु कारणं थःगु हे भाषां बाइबल दत धाःसा चाहिँ मनूतय्त ब्वनेत नं बानी जुयावनी, ब्वनेत नं अःपुइ। अले थःगु हे भाषां जूगु कारणं थुइकेत नं अःपुइ। अले बुढापाकापिन्त, मांबौपिन्त नं व हे खँ ब्वन जक ब्वन धाःसां इमिसं एकदमै बांलाक थुइका काये फइ। आः खय्‌भाय्‌या खँ इमित थुइकेत हानं झीसं निकः स्वकः ब्वनाः नं हानं उकिया अर्थ ठ्याक्क मवयाः नं च्वने फु, झीसं थुइका बीत थाकुया च्वने फु। अय्जूगु कारणं थःगु हे भाषां दत धाःसा चाहिँ एकदम बांलाइ, फाइदा नं दु। हजुर। यक्व यक्व सुभाय् दु गुरुबायात, थौंयागु थ्व न्ह्यसः लिसःलय् छिसं पाय्‌छिगु सकसित नं माःगु लिसः बियादीगु लागि यक्व यक्व छितः हानं छकः सुभाय् बियाच्वना। छिकपिन्त नं सुभाय् दु। थ्व न्ह्यसः लिसःया लागि यक्व यक्व धन्यवाद। झी बाइबल चाहिँ थःथःगु भाषाय् माःगु ला अवश्य नं खँ धयादु। तर मनूतय्सं चाहिँ थःगु भाषा मरु, छ्यले मयाःगु कारणं यानाः मेपिनिगु मेपिनिगु भाषा ब्वनाः हानं थःगु भाषां थुइका बी मालाच्वंगु दु। आः थ्व थःथःगु भाषां दत धाःसा चाहिँ थ्व समस्या चाहिँ हल जुयावनी, मदयावनी धइगु जिगु विचार दु। हस्, यक्व यक्व सुभाय् दु। अले जि पास्टर प्रेम महर्जन थौं छिकपिन्थाय् न्ह्यःने थौं नेपालय् इसाईतय्गु दथुइ तसकं लोकंह्वाःम्ह, अले तसकं हनेबहःम्ह पास्टर डाक्टर मंगलमान महर्जन गुरुबा नाप झीत बाइबल छाय् माःगु धयागु खँया बारे न्ह्यसः लिसः याये धुन। थौं वय्कलं बियादीगु लिसलं झी सकसिनं बांलाक थुल जुइ। थ्व ज्याझ्वः न्यनादीपिं सकसित नं हाकनं छकः यक्व यक्व सुभाय् बिसें थौंयात बाय्, सकसित नं सुभाय्, ज्वजलपा, अले जय मसीह।